और झूलन वो चाची झूठ बोली है बेचारी हमारा आँखी से आके मुंह से तो कहते बड़ी हमरा के आँखी से देखली गोइठा पाटती है खोणी में तो खोणी में कौन मीटिंग होला हमरा के बता दो मिर्चा नाच के रह जाता हई करो तो हौ करो करे खातिर ई आदमी बाटे मालिक दादा के हुआ और बन जाता टे हैं ई मरद एगो चीज हमरा से सवाल पूछस कि हां हो हिया जातनी हुआ जातनी कौनो ना खाली अपना मन के मर्जी चलावत रहतवन जान जा खाली हमरा आंखी से लौक जाएगा काने काने तो सुनते बनी आंखी से लौकी न तब इनकरा के हम बतावत तनी जान जियो ना एक खटिया के बर्तन दू खटिया कइनी तो हमरो नाम ना आ दिन भर हम करतनी हो हम घर दुआर सब संभालले रहतनी आई जाके दूसरी बहरी मजा मरिया छक्का उड़ई हैं आ अरे का हो कनिया थनी मरचा तनी देबू का करताड़ू हां ये चाची जी रा घर मरचा नहीं का अरे मरचा जात बबुआ रोज बजरिया जात रहे जा आई ना रोपले बानी आई तुर के देतन मरचा का करम अपने किस्मत फूटल बा अपन कैसे तो कहला अपन मारल मेहरी के हारल कैसे तो कहला कहां आदमी के करा से दुख कहे जाई अपने में अपन बोल बोल के चुप रही ना का अरे हो देखनी है फूलावा के तू मर्दा का पति आवेला रे तू हातना सुंदर बा दीदी चाची जी रौरा मत कही उहे बतिया सोच सोच के त हमरा छाती पर अजगर सांप लोटता लेकिन हम कही त का कही केकरा से कही अपन दूर रोज नो तोर मर्दा जाके इनार पर बैठ जाला अकाने का नतिया गिरियो जाई त ठीक रहे गंगा माई ओकरा के गिरा लेती त ठीक रही त राण रहती लेकिन ऐसा मरद ना है दी आमा जी चाची जी कहतनी मुंह भुला जाता जब तो मन पागल लाग दे से नौगा नहीं खेल भगवान ना जी अपन मरद बे कहल हो जाई त हमरा में का कमी बा कि हवा उठुआ घेती बिया कहे के ना का ए भौजी तारा से मन ना भरे लगा उनका मारी देखी ना भर दिन मोबाइल पर लागो रहता रो हां मोबाइलिए में एगो घूसा रहती है हां ए कनिया थनी हम जातनी आ सुनो ना देखो हमार नाम मत लिखो त मर्दा हां त हमरो को मत कहिए ना त कहिए अरे ई मरिचा बोले रे बीचवा में अरे हेनिए मैं जानते बड़ा हम घूमत फिरत हेने सोने आवत रह चाची जी मरिचा ले ली अरे हां मरिचा ले ले बबुआ तन ले ले रे अब जाला हमरा के कहेला हां त द तन मरिचा अरे छो त बबुआ हमर लेके आइल होई ली बड़ी तीत बिया मरिचा जन्नी धरली एगो डालम नु तरा चटक सब्जी बन जाई जान जाई हो लवंगिया मरचा छपले बैसन हो हैं बड़ा चुटी छपले बारिसन ना चल ना रे और कुछ हुआ के त मांग ले हम दे दे हम तू का गगले बिचार मेरे बतावा हो हाय गांव टोला के लोग हमरा के झूठो कहता आय हाय झूठो एक आदमी झूठ बोली दो आदमी झूठ बोली पूरा गांव झूठ ना नु बोली नती इनकरा के मन करता कि एकरा चलते हम मर जाई आ ना त ई नती के फांसी पर लटका दी लेकिन का करबू कैसे तो कहल बा कि मेहरारू ए हवाते मर गलू ठीक राण बन के मरलू ठीक ना नती आवा से बेरा आवा सुन करे जा ना दुई देनी नु तो हम असल बाप के बेटी ना काहे हो कदल अरे तो मेरे मौगी के काहू गए भाई काहे रुसल बड़ू तो खुशी में नहीं बाजा बजाई सी चर्चा करवाई कहो एगो माई बाबू के दुख ले परेशान मनी एगो एकारा फेकारदा के मारे माई बाबू के तीजारा धइले बा हइजा परल बानु तारा माई बाबू के अरे त का भइला बताइबो करबू हमरा से का पूछो तड़ हम तार में हैरानू हनी 3 में के तेरा में हमरा के 3 नंबर में रखले बड़ा तारा मोबाइल में तारा दिमाग में तारा करेजा में तारा फेफड़ा में बसल बिया और राड़ी और टुगरी बसल बिया नु ओकरे फेरा में रह अपन घर बिला ताकि का होता मत देखो अरे के कहला कावत झूठो साचो लेके कपार पर लागेलु चना के बिना बदरी भइले बरसात हो जाई ना होला ना हां केहू लगाई बजाती तो होई तू पतिया जीबू एक आदमी लगाई बजाई 2 आदमी लगाई बजाई 3 आदमी पूरा गौवा नइखे नुमान और तो के का कहला भाई अरे माई के तबीयत खराब रहत है के चलते हम परेशान बनिया तारा दोसरे लागल बा लाई खुशी एकर मतलब कोन आवत ऐसे का घरवा तारे के फोरे भांगे खातिर हमार अखिया फूट नु गइल बा हमर दिमाग में गू घोरल बा हमरा नइखे बुझात पागल हनी हमर माई बाबू आइए बिए पढ़ा के हमरा के पागल साबित कर देले बा पागल हो ढेर पहला के चलते तोरा ले बतिया होले बेकार बा चली देखी माई के दवाई देबे को ना बा
नती तनिको एकरा फेरा ने के हमर मौगी खैलस कि ना खैलस एगो हम नतिया के फेरा में अभी तक बानी कि मर्दा आई त खाई बतावा हे धरती फाटा हम घुसी ई दुनिया में का हो रहल बा आ हे दादा अरे का है चाची जी देखो नी तोर मर्दा के बतियावत रही देखो नी फुलावा से बतियावत रहे खूब जा दे नतिया मर जा बतियावत रहे अरे दादा मो चीज तहर छीन ली विपत हो छीन ली खूब उठा ओइसे भी हमर राय हो बनी मेरा मांग धोम आ मैं चूड़ी बिछिया उतारब हम ना रहम नतिया पर ओकरा के राखो उ राड़ी के ला के राखो भईवा बापा कटनी के रहो ये दादा वैसे ना बोल जाला रे अरे पूछ के काहे ओकरा ले पति फुलावा के कौन जानता रे ओकर बचपने के दोस्त हइया हम आज से नखे न तोर चाची जानत हम आज के उतारल बने हमर 25-30 बरस उतारला हो गेल बूढ़ पुरनिया जाने मजी हमार मन पगला तोर मन पगला जा सहकारी एकदम बताओ गरीब बाबा सब गौवे के दोस्त भाई गौवे के लेके छिनर बैसा भाई बाप से लहते सन अल्लाह से फुसी लगावते सन एगो हमनी के रही जा कि दूसरा कोई के बाल बच्चा देख ली नु हैं तो आदमी नीचे मुड़ी गा के आ चल जाई हां दादा तो मर्दा तो हुई ठीक बा हम जाता नहीं ठीक बा ना हमरा के न तो कही है ना तो कही है ना कि चाची की कॉली है ठीक ना हम जाते नहीं घर आवा नती धरना गोड़ तोर के मोइनी में तो कहला तू ले ले गोठा सरिया दे न त बुनी पानी पर्ता न तो गोठा सुखते नहीं खे मायो न होत त एक बात देले बिया में का हो कौनी हां हां चाची नहीं का ना माई नहीं खे बोला काम रहल है थोड़ा का हम कहीं बड़ा परेशानी बाटे आई सुना ना और नु मेन बात पे हम परीक्षा आवे वाला बा और बहुत हम परेशान बानी तनी दे देना हमरा के कॉपी ओपी तनी ओ में हम कुछ लिख पढ़ लेती ए तो तहारा ही लोगता हमारा माई के तबीयत खराब बा हम चाची भी रहे ने कुछ दाम पैसा अरे नहीं खे माई गोइल बे दुआर रात पे आई तो हम बोल देम कि आई रहलन तो कहियो ना कि लकू आइल ना थोड़ा माई के तबीयत खराब बा पैसा कौड़ी के खातिर हम आइल नहीं ठीक बा अभी तो माई निकला तो अतवारो हटे काल तो नहीं लिखली काल हम देवा दे ठीक बा हां और सब ठीक बा हां और परीक्षा पढ़े में चलता का करी हम सोचले रहनी नु कॉपी तन दे दिया ठीक बा परीक्षा वाला कैसे कॉपी दे दिया हमारे के कबाहट बियानु की लागत या अटर पटर गावे का भाई अरे बहुत तंग करले अरे बता का नहीं तो हमने के दोस्त नहीं हमने के कोनो रिलेशन नहीं खे ए बहुत तंग करले हो ठीक है बा ठीक नु ठीक बा ये भगवान ये दुनिया कहां से कहां चल गई बा आजकल नो दोस्तों रहबो न तो कोई दूसरे बात सोच लेता नतू आ जा इनकरा के नु त आज देखाइए देम कि ई रहियन अन त हम रहम ना करेजा पर लात ध देनी नु तो हमरो नाम ना आवस दो गालवा है बतावा हो बुचकनियों के संगे जाके गुल खिलावता है मेरारू घरे रहते हुए भर सक नहीं खे समाज बिगड़त आजकल के बेटा बेटियन के चलते लेवा खाना खा लो मसे खा लो खाना खइबा तारा करे जो काट के तरह के दे दी खइबा निमक मिर्च छिट के कह ले आइबू की करबू डरामा जा खाना में लेवा डरामा नते चंच पोठो डरा दोगला कहि के गाटा में दम नहीं खे मौगु कहि के हम लड़की से पैसा मांगत रे जाके हइसे से करत रे अरे चाची रे मनी हां चाची रहे वो चाची रहे रे टुरा अरे मुझौसा अरे नतिया दोगलवा हम मर जाई रे दे जहरिया के दे हम वतनी दे वही रानी के संगे रहू हमरा संगे मत रहू बतावा हो दादा हां ओ के हिया हम कहतनी ओ के हिया अरे ओकर संग बहिन के नाता गोन है माई के दवाई अरे दादा भीतर मजे मारता दीदिया के धोके नाता हम गाना सुनले बानी हम पढ़ा लिखलानी निपड़ अंतर गवान ना हनी जानला पुलिस बुलाई भाई बाप सब उतारा मांगना में तारा तू देख लियो तोरा के मारो आ तब ते सुधार बयाना तो हम ही ले भाग राम हाय देखा हो दादा मुंह कइले करा तू हमरा मारो तड़ा न तू भागो से जीव ना बची तारे के मुंगाई तू बताओ तारा जो ओकर का रिश्ता रहे बताओ हमरा अरे सुना वो बता दो हम तारे के छोड़ ना बात बता दे तनी तारे के मार के मुआ दे ठीक कर दे हम
अरे बैठो ना बैठो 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 देखो शांति मन से समझ देला कोनो चीज बुझाई एगो देखो तड़ू की कपार पे बहिन से आन दिया का हम करी तारा के एजा तू कहत कि एजे रह बाहर जइबे मत कर माई के तबीयत खराब बा के तारा से का कहल है ई पहले बताओ हाउ झूलन बो चाची झूठ बोली है बेचारी हमरा आँखी से आके मुंह से तो कहते बड़ी हमरा के आँखी से देखली गोइठा पाटती है खोणी में तो खोणी में कौन मीटिंग होला हमरा के बता दो तोहरा दिमाग में दोसर ढुक गइल बा फुलावा मानो तानी कि पैसा वाली भी है ओकरा से हमारा बचपन के बहिन के नाता बा ठीक नु हम गोरे ने माई के एथी खाती बुझाइल अरे पागल काजल कथी करा कम से कम ठंडा दिमाग हो गया तू सोच जा खाना पीने लेवा हम खाई जौन तू सोच तारू कुछ नहीं खे वो चाची के कहताड़ू नु तो कातना घर बिगाड़ दिहली ए जिते में हमार का गलती बा झूलन बो चाची भुटाली बबुआ आके रोज रोज हमरे से कहत रहन जा हमरा के आँखी से देखैबो कइली और कादो कादो बतियावत रहे तो कौन मेहरारू शौक ना करी बताई अरे पगली हम माई के पैसा खाती गुरनी हा बुझाइल नु तो बात मान कर जा जा हम खाना ले गलत बने ना हम सोना लेखा पति पे शौक कइनी ठीक बजा रोज जा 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 खाना ले जा जा ठीक बजा साफ सकी दिया ये दादा चल ले खाना